ओम नमो नारायणाय। ओम कल्याणमस्तु। जा जा बेटा। आई चलाओ। गोड़ लागत तनी बाबा। शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद। बैठी रहुआ। बताई बाबा, ई हमर मझिला बेटा है। अच्छा अच्छा। एकरा मेहरारू खातिर आइल बनी। अपन मन के इच्छा प्रकट करी देवी। देखी बाबा, हमारा बड़का बेटा के ना एगो बेटा बा। अच्छा। लेकिन हमारा मझिला बेटा के बेटा नहीं के। एकर मेहरारू पेट से बड़ी बाबा। आखिर समस्या का बा? जान जाई बाबा की इनकर पहले ही से दूगो जुड़वा बेटी बड़ी सन। तो हम चाहता नहीं कि रहुआ ऐसा आशीर्वाद दे, कुछ मतलब कि इनका बेटा हो जाए। अच्छा, अच्छा। रहुआ लाखन लोग के आशीर्वाद दिले बनी, लाखन लोग के बेटा भइल बा। रहुआ हमारा पतोह के बेटा देती ताकि पंच बराबर हो जाए बाबा। जय हो हल्दी वाले बाबा, कृपा करा। ला, ई अभिमंत्रित हल्दी बा। एकरा के सिल बट्टा पे घीस के 1 हफ्ता दूध में मिला के पिला दिहल जाओ। हल्दी वाले बाबा के कृपा हुई तो सब मनोकामना पूर्ण हुई। जा, तोहरे बहू के बेटा हुई। जय हो बाबा की। ओम। गोड़ लाग बाबा की। खुश रहा बेटा, खुश रहा। चल। कल्याण हो, कल्याण हो। जय हो हल्दी वाले बाबा की। ओम। आई, बढ़िया। रुक जाए। माई, ये का हल्दी लौंग इलायची के बारे में पढ़ल बा? काहे ना पड़ी? तोरा भी दुनियादारी का पता बा। तोरा भले बेटा के लालसा ना हुई, बाकी हमरा तो तोरा दुल्हन के देह से बेटा के लालसा बा। अरे बड़का भैया के बेटा बा नू, और छोटका के भी बियाह होखबे करी। हे लोग के बेटा से तोर वंश बढ़ी का? हाँ? अरे बाकी वहनियों के बेटा तो हमनिए के बेटा बानू। हाँ, वो बात तो तोर सही बा। बाकी हमरा अपन तीनों बेटा के बराबर चाहिए। तो काहे न समझत बाड़ू माई? चलो अब आ गए नहीं। तीनों को ना भरल चाहिए रे। अरे बड़को, दुल्हीन, बड़को, ए दुल्हीन। जी अम्मा जी। अरे केने बाड़ू हो? रवा आ गई नहीं अम्मा जी। बड़ा उम्मीद से गई रही है। बस हरा दिया वाला बाबा लाज रखस। सुना, एकरा के घीस के दूध में मिला के सुबह शाम ना दुल्हनिया के पिलावे के बा। हाँ ठीक ना? हरतिया वाला बाबा कला हो कि अब की बार पक्का बेटा होई। हाँ, ले जा। ठीक बा। जय हो बाबा। जाओ तू लोग बाहर खेला। हाँ ला, ये हल्दी वाला दूध पी ला, बाबा का प्रसाद है। अभी कौन बाबा के उपाय है? ये हल्दी वाले बाबा का है। अम्मा जी कहली ना कि अब की हाली तोहरा के बेटा ही होई। का दीदी, जब देखा हाय बेटा हाय बेटा। अरे भगवान हमरा के औलाद तो देले बाड़े ना, चाहे बेटा होखे या बेटी।
हमरा के ये सब ठीक ना लागेला। त हमरो ना तहारी कानून ठीक ना लगेला। आय एको बेटा होइए जाई त का खराबी बा। लेकिन ये सब अपना हाथ में नहीं खे ना अम्मा जी। वाह हरदिया वाला बाबा कला अब की बार ना बेटा ही हुई। पिछली बार भी तो इलायची वाले बाबा कहले रहले नु। कितना बहस करेलू तुले। आय ई दूधवा पी लेबू त तहर का घट जाई। ठीक बा हम पी ले। ना ना हमरा सामने पिया। चला चुपचाप पिया। ला अभी 1 सप्ताह पिए के बाद समझ गईलू। भगवान करस अब की बार हमारा मन की बात जरूर सुने। दा चला। माई हेलो। सोहित हाँ माई गो लगता नहीं। खुश रहो बउआ। आ सुन ना तोरा मछली भौजी के ना गोद भराई करता नहीं ते आवता रे ना। ना माई हम तो ना आ पाए। काहे रे? वो का है ना माई कि हमार कोचिंग के ना लास्ट सेमेस्टर चलता तो। अच्छा ए बउआ सुन ना तनी अपना फुआ के फोनवा जोड़ दे। अच्छा रुक माई अब अभी जोड़ा तनी रुक। फुआ हाँ फुआ गो लगता रे। खुश रहा। अब फुआ उ कहा कि माई लाइन पे बिया ना तारा से बतियावल चाहतिया। तू रुका हम फोन जोड़ा तनी। प्रणाम दीदी। खुश रहा। का हाल बा हो? सब बढ़िया बा दीदी। रउआ तो जानते बानी मछली के होनहारी बाटे। हाँ बतौले रहलू। अरे उ तो बड़ा मुंह जोड़ हिया हो। अब ठीक से रहे ले। हाँ ए दीदी जानता नी हरदिया वाला बाबा कहले बाड़े कि अब की बार ना सारा लक्षण बेटा वाला दिखाई देता। भगवान करे कि बेटे होके। ए दीदी सुनी ना काल गुद भराई रखले बानी रउआ ना जरूर आई। ठीक बा। अरे हम तो दौड़ल आइब हो। काहे चिंता कैले बड़ू। ठीक बा। प्रणाम दीदी। खुश रहा। अब जाता नी ओहनियो लोग के कह दे। हाँ बाबूजी ले जा। काम आई। ए जी का बाजार से ना मिठाई मंगवा दे। कल मछली के गोद भराई करे के बा। अरे ये अचानक के काहे कैसे प्लान बना ले लू है? ना हित नाथ के बोलवाइलू ना गांव जवार के न्योतलू। ऐसे कैसे हो जाई? अरे हम दीदी के फोन कर देले बानी। आ गांव घर के बुलावल काम राउर बा। ए मोहि ई तहार माई होई। इनकर प्लान ना ऐसा ही बनेला। इन खाली नाथ देली बाकी हिल फिल हमनी के करी। मतलब तो कहल का चाहता नहीं रहुआ कि घर में सबसे समझदार रहुआ बनी। अरे ना हम ही कब कहनी है। रउर आदेश भइल बनी। आदेश पूरा हो जाई। ठीक बा। तो समधी और समधिन जी के रहुआ फोन करके बता दे। हाँ जी हो जाई। और याद करके गांव पटीदार के खबर कर दे। अरे हाँ हम सब के खबर कर देब। और कुछ जीना। हाँ तो ठीक बा। जा भीतर के काम देख। बहुत काम पड़ल बा रहुआ अपने जल्दी करी। ए मोहे ए बेटा तू ऐसे कर अब बाजार चल जा। अब मिठाई सर सामान ले आवो। हेने के हम देख लेता। ठीक बा। हनु ठीक बा। अच्छा अरे समधी जी प्रणाम। हाँ समधी जी प्रणाम। रउआ के न्योता बा भाई। अरे कौने बात के न्योता? अरे गोद भराई के न्योता बा। अच्छा जी। और सब परिवार के लेके आई। अरे जरूर आई। वे में कहे के कौन बात बा। जी प्रणाम। प्रणाम। अरे उस समधी जी के फोन आइल रहा। हाँ। वो बिटिया के गोद भराई के रस्म बा। चले के बा हमने। हाँ एकदम चले के। दादी बड़ी खूबे गिल करो तारी गुड फील तनी देखला मन में
के जी बात बा हमनी के नीमन मिले वाला सौगात बा मनवा निहाल बा भगिया चमक जाए घर भर जाए बाजी बधाई तो सबे हर साई घर भर के लोग घर भर के लोग माने माने मुस्कात बा मनवा निहाल बा खुशी के जी बात बा मनवा निहाल बा रहीरा झरे झरे मोती रहीरा झरे रहीरा झरे झरे मोती रहीरा झरे आवे वाला बाड़े कुलवा के दीपक बाड़ी दादे कहिया से ही कत दादाजी के उड़ेला धोती रहीरा झरे झरे मोती रहीरा झरे अंगनैया बाजी बधैया दुल्हन के होई लालनवा हो राम ढोलक बाजी बाजी नगारा गह गह करी भवनवा हो राम चाचा जी दूधे चाची जी झूमे हंसेले बाबू के पापा हो राम केहू लुटावे सोना के सिकड़ी केहू लुटावे कंगनवा हो राम ए अंगनैया बाजी बधैया दुल्हन के होई लालनवा हो राम ढोलक बाजी बाजी नगारा गह गह करी भवनवा हो राम अरे तनी आराम से। हाँ। मना कैले बानू डॉक्टर। चला आराम से। ए बड़को हाँ एकर लक्षण देख के ना हमरा पूरा लागत कि ए बार ना हरदिया वाला बाबा के कहल हो जाई। हे भगवान भगवान करस हमरा मझलियों के ना गोद में बंस हो जाए। हो जाए अम्मा जी। ला एकरा के खा। अब बस दीदी हो गई। ये खत्म करके तोहरा के दूध भी पिए बा। दोनों ना। अरे एक थो ले ले बस। मुंह में बाल। अच्छा ठीक बा। का हो बड़को? अरे दुल्हन बैठा बैठा बैठा। ऐसे देह में ना उठे के जल्दी जल्दी। तारा के बार कहले बनी कि दुल्हन के गड़ी छोड़ा किसमिस खियावल करा। भुला जाता रू। लाहो ला गड़ी खैला से ना बेटा एकदम तंदुरुस्त पैदा हो गेला। हाँ खा ला किसमिसवा खाला। हाँ? ला खाला। दीदी कुछ न हो गया कुछ बस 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 हो गई बस हाँ बस। हे भगवान हमरा पतो के प्रसव पीड़ा होता। अरे उ गऊ गोहारी दया करी। हम 1.25 किलो मिठाई चढ़ाई भगवान दया करी। टाइम कितना हो खता? 12:30 बजे था बाबूजी। हे भगवान बहुत ही आसरा लगैले बनी। अब की बार बेटा दे दिया। भैया
भैया ई बार हमनी के छोट बहन टिंकी आवतारी। अरे बुद्धू टिंकी ना चिंकी आवतारी। मारा भैसा थप्पड़ ना मुहे घूम जाई। अरे तू दोनों जनी विपत हमरा माथा पर कम रलुआ कि तीसर क्यों चाहिए। अरे अब की बार ना तोहनी के भाई आवत रे भाई। जासन जाके सुता सन कचर कचर करत रहेली सन। हे हरदिया वाला बाबा अपना हरदी के लाज रखिए। अब की बार ना समाज में हमारा सर ऊंचा कर दिया। हमरा के पोता दे दिया बाबा। माँ जी बच्चा हो गई। हाँ चलिए चल। अम्मा जी बच्चा हो गई। बेटा भइल ना? नहीं बेटी भइल बिया। देखी बहन जी आपके घर में लक्ष्मी आइल बनी। हिलाई मिठाई उठाई। अरे आग लगो ऐसा लक्ष्मी के जय जैसे। अरे जाय दी माई तो ऐसे ही बोलेली। ई ली मिठाई खातिर। धन्यवाद। खुश रहो। हो गइल हाइयो धैले। अरे बान्हा आचक के हदे हदे हदे। बड़को जी अम्मा जी। अरे रोहित कहाँ बा हो? अम्मा जी वो तो अपना कमरा में बाड़न। अरे बाबू रोहित। हाँ माई। अरे तनी हेने आई बे। हाँ कहा माई? ए बबुआ लालनपुर में ना एक लौंगवा बाबा के बारे में पता चलल बा। कादुनी लौंग पढ़ के देवेलन ना तब बेटा हो खेला। ए बाबू ले चल बे तू उनका भीरी। माई अब हम कहीं और जा रहल बानी तोहर पुतहू के लेके। कहाँ जाता रे? ऑपरेशन करवावे। का ऑपरेशन करवावे? हाँ ऑपरेशन करवावे। ते पगला गल बड़े का कि तोर दिमाग खराब हो गइल बा। एको बेटा भइल ना चल दला ऑपरेशन करवावे। अरे माई बेटा ना भइल त का भइल? बेटी बाड़ी सन ना इन्हीं के औलाद ना हसन का? अच्छा यही सब से हमार कुल वंश चली ना। ए हनिए के तार कान के कुदारी उतरी हसन। अरे पगला बेटा भविष्य के आधार होकेला। अब बेटी माथा पर के बोझ होकेली सन। देख कह देता नहीं जब तक एगो बेटा ना होई ना तब तक ऑपरेशन ना होई। काहे ना होई? काहे ना होई अम्मा जी? जब देखी रउआ खाली हाय बेटा करेनी। अरे बेटी हमनी के हईसन, माई बाप हमनी के हईसन, तरउआ ऊपर काहे इतना बोझ भइल बा? बोलबू तो फटर फटर। तारा बेसी ज्ञान हो गइल बा। भूत भविष्य वर्तमान सब तारा लौकता। अरे रउआ लौकला से हम अपन आँख आंधा ना नु कर लेब। ए बेटा मना कर इनका के। इनकर बात सुन के ना हमार पारा चढ़ जाता। अरे माई तो ते अपन पारा काहे चढ़ावत रे? अच्छा तते हूँ इनकर भाषा बोले लगलिस ना। अच्छा तो अब राउर हमार मुंह बंद करवा दे। अरे तारा जैसन मुंह जोर से ना हमरा नहीं के बात करे के। कल तारा बाप के बुलावता नहीं। अरे उनका सामने फैसला होई। हाँ तो बुला ली रउआ बाबूजी के बुला ली। चला। हे भगवान का हो रहल बा हमरा घर में? समझा दी अपना बेटी के ये हमार घर। हम जो चाहब ना उहे होई ये घर में। मशीन ना है हम। हमार बेटी बेटा बाड़ी सन। लेकिन बेटी से खानदान ना चलेला। तब बेटा लोग भी खानदान डुबावेला। सुन ले ना सुन ली इनका ठुसुर ठुसुर बोलल। ए बिटिया अरे बात बढ़ावे के ना चाहिए। शांति से ही समस्या के समाधान बा। हमरा के कोनो समस्या नहीं खे बाबूजी। सारा समस्या त बस माँ जी के बा। ए माई अब अगर ये लोग आगे बच्चा नईखन पैदा करे चाह तो छोड़ना। काहे लते दबाव डालता रे? तू चुप कर। बड़ा ज्ञान देवे वाला भइल बड़े।
अरे तोरा बेटा से इनका खूट ना चली। अच्छा चलो माई, हम तोर बात मानियो लेने, तो का भरोसा बा आगे बेटा ही होई। इहो बात सबसे मार्केबुल बा। खाली उहे बात मार्केबुल नहीं खे बाबूजी, हमार इहो बात मार्केबुल बा कि बहू तो सब केहू के चाही, लेकिन बेटी केहू के ना। अरे आजकल की बेटी जमीन छोड़ के आसमान में उड़ा ताड़ी सन, लेकिन कुछ लोगन के आँख पर अभी भी चश्मा लागल बा। अरे आजकल की बेटी तो बेटा लोगन के कान काटा तरी सन। पैदा करनी हम, पालब हम, तो बाकी लोगन के काहे भारी लागता। अरे हम अपना बेटी लोग के साथ में बड़ा खुश बानी। लेकिन हम खुश रही की। अरे वो सब सुन ली, अगर ऑपरेशन हो गई ना तो हम लगे अपने आप के फूकते हैं। अरे अरे रागिनी, घर में बवाल करवौला के का जरूरत बा? अभी ये बवाल बाकी है बाका जी। अरे ससुरा से लेके नैहर तक सभे लोग जान गए बा कि हम ऑपरेशन करावे जाता नहीं। छोड़ा, अब ऑपरेशन ना करवावल जाए। हमने के समझदारी से रहल जाई तो कोनो दिक्कत ना हुई। वो सब तो ठीक बाजी, आखिर हमरा के एगो बात समझ में नहीं ख्यावत कि हमार बेटी लोग बाकी सब पर बोझ काहे बाड़ी सन। अरे छोड़ो ना, इतने लोगन के अनकही है। लोग खातिर भले हमार बेटी बोझ बाड़ी सन, बाकिर हम अपन बेटियन के मिसाल बना के दिखाई। ए बाबू, चार ज्योति हो, माटी एकदम रुई के फहानियन होके के चाहिए। का रोपाई जी? अरे धान के बिया डलाई बेटा, चल जोतो। ए बाबूजी। हाँ बियाने पानी चला दिया जका। अरे पगला, पहले जोताई, घर पतवार बिनाई, तब नु पानी चलावल जाई। हाँ तो ठीक बे, बियाने जाके धाने के बिया और खाद ले आवत। हाँ हाँ, ये काम पहले जरूरी बा। कलो कलो। ए बाबूजी, अब की बात काला नमक बोल जाई। अरे काला नमक में ढेर पानी लागेला। अरे जो तब बरखा का कम भइल है तब की बार पानी चलावल जाई, लेकिन बोली काला नमक में। अरे पानी कम पड़ी नु तब भी अबे ना फूटी, पूरा बहले बड़ा का। जवन होई सो समझ के होई, तारा काला से ना होई, बुझ गए बड़ा का। मर्दवा जब देखा तब बैले बैल कहत रहला। बढ़िया, ज्यादा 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 हम बैल होई। दीदी। हाँ तनी देख ला, बबनी सुतल बाड़ी। हाँ ठीक बा। हाँ बबनी सुतल बिया। ठीक बा। का हो गई? काहे रोवतारू? माँ, अनूप ना दीदी के मार देलस। केहू मार देलस और तू लोग रोवत आ गइलू? एक बात हमार कान खोल के सुन ला, तू दोनों जनी। अगर तोहरा के केहू मारे तो ओकरा के मार के आईहा, और अगर तोहरा के केहू रुआवे तो ओकरा के रुआ के आईहा सन। ई दुनिया यह भाषा समझेले। अच्छा, बहुत निमन शिक्षा देता रही यहाँ लोग के। उज्जवल भविष्य लौकता। हमार बेटी मजबूर ना, मिसाल बनी है सन। हाँ तो भाला धरा दो यानी के हाथ में, पूरे गांव में भांजा चलिया सन। मिसाल बनावा तारी बेटीन के।
चाचा चाचा। अरे वो बाबूजी के दवाई लेवे में लेट हो गई। पढ़ाई हो गई? चाचा टिफिन खेला है ना? हाँ। चलो बैठो। चलो उतरो। मम्मी मम्मी स्कूल से आ गई नहीं हो। हाँ रख दो बैग। भैया भैया हमने के पढ़े के हमार बैग छोड़ो लो, छोड़ो हमार बैग। तू काहे ना देबा? हम अपन बैग तरह के ना दे। ए दीदी बैग छीन लेवे के। छोड़ो हमार बैग, छोड़ो हमार बैग, छोड़ो हमार बैग, छोड़ो बैग। अरे छोड़ो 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 हमार बैग, छोड़ो छोड़ो हमार बैग, छोड़ो छोड़ो हमार बैग, छोड़ो लो। ए छोटकी देखा तई लोग कौन तमाशा करले बाड़ी सान। छोड़ो ना रिंकी पिंकी छोड़ो। ये क्या करताड़ू? भैया के बैग छोड़ा, छोड़ा भैया के बैग। हाँ का भाई? मम्मी मम्मी हमो के पढ़े के बाद दिवादी ना बैग। अच्छा ठीक बा, पापा के आए दा, फिर तोहरा लोगन के नया कॉपी, नया किताब और नया बैग हम दिलवा दे। चल तोर कपड़ा चेंज कर दे दानी। सुनी जी, अब इकनी के बड़ हो गई बानी, अब इकनी के भी एडमिशन स्कूल में करवा दी ना। हम सोच ले बानी एडमिशन चालू होके दा, हम दोनों के अच्छा स्कूल में एडमिशन करवा दे। अब तक खुश? हैप्पी हैप्पी। चला चलो बेटा चला। कहो बाबूजी। हाँ इतने भी हम खेतवा हो जाई ना। इतना दिन से खेती करो तारा तारा के इतना हूँ अंदाज नहीं खे। अरे जब पूछ डाली ते हमें का हो गए? भैया कुछ कहा तरह नहीं कहा? हाँ बाबू ये कहता लिए ना कि झोरा पकड़ जल्दी जो और 3 किलो पोटास जल्दी से लेके आओ। वाह काल बाजार गल रहे इतना सामान लेके ओइले हा तो हई पोटास याद ना भइला। हाँ यही से कहल जाला नया नया जोगी अब पीठी पे जोड़ता। बाबूजी जब तक बिया बोवाई, जब तक खाद बोई तब तक ही लेके आ जाई। ए बाबू तो जल्दी जो और ट्रैक्टर वाले के जल्दी खेत में भेज, कैसे कि हम खाद बिया लेके आवत नहीं। ठीक तू जो जल्दी जो। अरे जा रहा अब जो हमेशा आपो ना बाबूजी हरदम चिंगोटी काटल ठीक नहीं पे। अरे बर्धा के तहा कही के परेला बुझ गईले। बाना के धर खले बाना बाना चल उठावा रखा। कहो बाबूजी तो अरे भला इतना ना बुझात में कितना घाम बे, एक लोटा पानी ले ली, प्यास लागित कापी। खेतवा पे जौन पंपिंग सेट गड़ल बा कोनो दिन काम आई रे बे। हाँ वह खेते मटियाइल पानी पी तो पालक चाचा खुश। अरे आज गांव भर में अगली बिया डाले जाता है। हाँ टाइम हो गइल बा, सब ठीक बा। भौजी ए भौजी कहा? इला पपुआ खातिर बौन बेटा। अरे सुना, अरे भैया के तनी बादाम उदाम खियावा, बहुते भुलाता रहे। हाँ, कुछ भी बोले ना। अरे रागिनी कहाँ बाड़ू हो? पापा आ गए। पापा चॉकलेट। अरे रुको लाइल बानी। चॉकलेट। अरे रुको हो ले आइल बानी हो। किन्ना गई? अरे मारे के निके लगली लोग का पार पर देखली ना कूदे लगली हो। चॉकलेट छोड़ो ना जायदा ई रखो। इला दूध बच्चा लोग के खियावा, सब तंदुरुस्त रही। हाँ बनावा तंदुरुस्त, तारा माथा पे के बोझा ना उतरी आसान। पियावा अरे जहर दे दे जहर, ताकि माथा पे के बोझा लुक हो जाए। बेटा ना है सन। माँ जी लोग के बेटा लोग खातिर होई, हमरा खातिर यह हमार बेटा है सन। अरे छोड़ा ना, काहे यहाँ के बोलला के फेर में पड़ जालू। ना दीदी, माँ जी के ये बात पता चले के चाहिए कि हमार बेटी हमार माथा पर के बोझ ना, हमार माथा के पगड़ी बाड़ी सन। और रउआ इनका जितना देख के जलब नू, ये उतने ही फूलियन फुलई है सन। हमार बेटी हमरा ला हमार मान सम्मान और अभिमान बाड़ी। और रउआ देख लिया, हम अपन बेटी के बेटा बनाई।
बेटा बनाई है। मम्मी ना रोई प्लीज मम्मी। मम्मी मत रो। मम्मी मम्मी मत रोआ। प्लीज मम्मी मत रोआ। मत रोआ ना मम्मी। प्लीज मत रोआ मम्मी। बहू महीना दिन मरला हो गई, कबले ऐसे रोत रहबू? रोवाला से मुअल आदमी वापस ना आवेला। अपन करेजा के मजबूत कर। 3 को बेटी बाड़ी सन आ जिंदगी बड़ा लंबा बा। बेटा जा जाके बाहर खेला जा। छोटकी, तीनों बेटी सन के मुंह देखा और अपने आप के संभाला। उठा जा, जाके मुंह हाथ धो लो। उठा, चुप हो जा। आवा, चल उठा, संभाल के। चाचा चाचा पापा ना सुतल रहलन। पापा का केहू सुतते में उठा के लेके चल गई। इस सब के कलश है बेटा? दादाजी कहत रहले कि पापा अब कब्बो ना आई है। काहे कि तार पापा मर गइल बाड़न। पप्पू पापा मर गइल बाड़न तो अब ना आई है का? ना बेटा, पापा जरूर आई है। अरे पप्पू कुछ ना बुझाला, बुद्धू है, कुछ बोलत रहेला। तू तो हमार शेर बेटा हो ना। हाँ, पापा जरूर आई है बेटा। अब लड़का लोग के का पता कि मरल आदमी कबू वापस ना आवेला। ए बबुआ, यही से तई लड़का कहलन स। कैसन बदनसीब बड़ा सन। यही उम्र में बाप के साया सर से उठ गई। ए समझे जी, हाँ। हमरा बेटिया पे तो दुख के पहाड़े टूट गई। समझे जी, हम चाहत रहनी है ना कि कुछ दिन के लिए बेटिया के विदाई कर देती तो ठीक रही। बिल्कुल विदाई मत करियो, यह तो टाइम बा इन्हीं के मुंह जोरई छोड़ावे के। वो का बा ना कि तनिका नहियर घूम लेती तो उनकरो मन बहल जाई। का पता मन के साथे साथे ओकर नियतो बदल जीतो। का पता, तोहरा तो पता बा ना, अपना हिस्सा की जमीन भाई भतीजा के नावे लिखती तो। तोहरा तो पता बा कि वो कितना जिद्दी और मुंहजोर बिया। समझी जी, एमे कहे के का बा, अभी विदाई ना होई तो लोग कहे कि बेटा के जाते ही पतोह के भगा दिली। समझे जी, मलकाइन ठीक है कहत रही। अब समझेनी जी कहत रही तो हम का कहीं। का कहलू है? का कहलू? तनी फिर से कह। अरे हम ही कहल चाहतनी कि रुआ तो जानते बानी कि मछली कितना अधका पारी हिया। ओकरा मति बुद्धि के कोनो ठिकाना नहीं के। माई, ई तू कौन बात करता रे भाई? देख बेटा, दुनियादारी हमरा जाते पता। कोनो बवाल खड़ा हो ओकरा से पहले हम चाहतानी कि ओकरा के रोक दी। कैसे? हम सोहित से मछली के बियाह करवाल चाहतनी। ओकरा से पूछलू है? अरे तेमे का पूछे के बा, हम बुला दे तनी, रुए पूछ ली। बुलावा। सोहित। हाँ माई। केना बुआ? आवो तनी माई। का माई? ए बेटा, तोरा से हमनी के कहल चाहता नहीं जा ते अपना भाभी रागनी से बियाह कर ले। कहा? अरे एमे इतना काहे चिढ़ाता रे? अरे माई तो सब कहा कहत रहे, तोरा कुछ बुझाता? अरे वो हमारा भौजी है। अरे एमे कौन हम नया बात कह देनी?
का दुनिया समाज में देवर भाभी ब्याह नहीं के भइल आज तक। देख माई का भइल का ना भइल हमरा कुछ नहीं के पता। बस हम शादी ना करम त ना करम बस। चुप बोलबे बेसी दे। अरे हमनी के बुरबा कैसन कि तोर बियाह तोर भौजी से करावल चाहता नहीं जा। अरे जौन हमनी के करल चाहता नहीं जा हमनी के करे दे। पर माई हमर बातें सुन। का बात बा? हमरा के काहे बुलौनी हा? दुल्हन तारा से हमनी के एगो बात कहे के बा। हाँ बोली ना माँ जी, का बात बा? देखा दुल्हन, भगवान जौन तारा साथे कैले वो एकदम गलत कैले। बाकिर ई त कर्म के लेखा हा। अब तारा सामने ई पहाड़ जैसा जीवन बा, ऊपर से 3-3 गो बेटी बाड़ी सा। सोच के मन कांप जाता। हमनी के पूरा परिवार मिल के ये फैसला ले लिया जा कि तहार बियाह सोहित से करवा देहल जा। माँ जी, रवा लोग जौन हमरा बारे में सोचब होखब ठीक है, सोचब होखब। बाकी हम ही शादी बियाह के पक्ष में नहीं की। काहे कि हमार मन नहीं खे कहत। जब ओकर मन नहीं खे करत त जाए द। काहे जाए दीजी, भले हमर बेटा नहीं खे, लेकिन ये तो पता हमर बाड़ी ना बहिन। अब इनका के हमने के छुट्टा नहीं खींचे छोड़ ले। अरे ये सब जबरदस्ती थोड़े ना कइल जाला। अरे तो इहो तो ठीक है नु कहत बड़ी। अभी दुल्हन के कुछ बुझात नहीं खे। एमे बूझे के कहा बाबूआ जी, अगर भगवान हमरा किस्मत में सुहाग लिखले रहते ना तो हमार सुहाग उजड़ते ना, और हमरा के कोनो बियाह वियाह नहीं खे करी के। हाँ, हम तो जानते रहनी है कि पहले ही हमारा बात के कोनो वैल्यू ना रहे, अब तो और ना रही। अरे हम जानत नहीं बहुत बढ़िया से कि तू अपना मन के आओ, हमरा पता रहे कि हमरा तारा तरफ से ये जवाब मिली। अरे और बात पे काहे चिल्ला तरू दुल्हन, ए खाली तोहू सोच समझ लो, काहे कि हमनी के तार दुश्मन ना हो जाए। बाबूजी, अब हमरा में हिम्मत नहीं खे। एमे हिम्मत वाला कौन बात बा? तू तो देवर जी के जनते बाड़ू सब ना, कोनो नया थोड़ी ना बाड़न। दीदी, रवा सब लोग हमरा साथे जबरदस्ती ना करी। हमरा के हमरा हाल पे छोड़ दी। हाँ, तरह अपना हाल पे। अरे ऐसे भी तारा पे कोनो लगाम नहीं के रह गई। हमनियों के तारा से कोनो मतलब नहीं के। मत रखी मतलब अम्मा जी। जब भगवान ही हमरा किस्मत में दुख लिख ले बाढ़े, तरहुआ लोग हमरा के सुख नहीं की दे सकत। अरे हमार जीवन के सुख, हमार सिंगार, हमार अरमान, सब कुछ हमार पति के अर्थी के साथ में जल गए। अब रउआ लोग हमरा से कोनो मतलब रखी या ना रखी, हमरा के कोनो परवाह नहीं खे। हमार 3 गो बेटी बाड़ी और हमरा खातिर यह हमार जिए के सहारा बाड़ी। अब हमार जिए के उद्देश्य हमार बेटी बाड़ी सन। देखलू, इतना सब भइले के बाद एकर तेवर कम ना भइल। हे भगवान, यही उम्र में हमरा बेटी के ऐसन विपद दे दिले। का करबू? होई बिटिया के कोनो पूर्व जन्म के दोष। हाँ जी, उनकरा आगे के कर अख्तियार चलल बा। यहाँ लावे खातिर बिटिया के हम तक कहले रहनी, लेकिन वो लोग के भी कहनाम ठीके बा। पता ना लोग का सोची। हाँ तो ओकर जीवन ओहिजे न पार लगे वाला बा। अरे यह बात के तो चिंता बा। 3-3 गो बेटी
और ऊपर से पहाड़ जैसन जिंदगी। पता ना हमरा बेटिया के जिंदगी कैसे कटी।